जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह सुबह के सब झन के गुड मॉर्निंग। अभी बजत हे 10:30 अउ मम्मी मन के जो यानी आज से शूटिंग लग गे हे अउ मम्मी मन अभी रेडी होथे जाए बर, शूटिंग में जाए बर अभी तैयार होथे। अउ नाना, ते का खाथस ते? हाँ, बघारे भात। हमार भोजकू नाना आहे। समझ आया लोगों को? हमार भोजकू नाना आहे, ऐसे ना? भोजकू नहीं रे। भोजकू? वो नाम ले लिया है। मैं अभी फ्राई चावल कर रहा हूँ, मम्मी मन अभी शूटिंग में जाही। ये दे रेडी वेडी होत हे मम्मी हा। तो संगवारी हो, आज से हमर मन के शूटिंग स्टार्ट हो गए हे। समय नहीं मिल पात रहिस कि हमन शूटिंग नहीं करे हन। अउ धनिष्ठा ला आज हमन शूटिंग में नहीं लेगत हन, काबर कि मोर बेटा के बड़े वाले, मतलब धनिष्ठा के पति के तबीयत ह खराब हो गए हे, ओला धर ले हे पोकर्री। अरे यार, नाना खाना खा दे। अरे हो गए, सॉरी, सॉरी, सॉरी। त मोर बेटा के तबीयत ह खराब हो गए हे रात किन ले, त धनिष्ठा आज घर में रही, अउ हम मन जाबो शूटिंग, लेकिन मैं यहाँ पूरा शूटिंग ला दिखाहूँ। धनिष्ठा वापस आही, घर में वापस आहूँ त धनिष्ठा फेर दिखाहूँ। मैं आज आप मन ला पूरा शूटिंग दिखाहूँ कि हमन शूटिंग कैसे करथन। अउ आज हमर संग में हे हमर भोजकू मामा हा, तो अभी भात खावत हे भोजकू मामा हा, ओतिन बर भावना तैयार हो गए हे। एला देखो, फुल मॉडल वाला रोल, फुल मॉडल वाला रोल है। आज मोर एकदम मॉडल वाला रोल है, तो एकदम मैं हमेशा मॉडल लुक में ही दिखता हूँ। तो आज के थोड़ा बिजली गिराहूँ, नाम कतनो गरीबिन बन जा, लेकिन गरीबिन नहीं दिखो। भले ही मैं गरीब हूँ, मगर मैं गरीब नहीं दिखा। ऐसे धनिष्ठा बोलना चाहती हूँ। नहीं, जींस टॉप पहना तो एकदम। मोर नाम है मनीषा आज के रोल में। रियल नेम का है? रियल नाम भावना हरे। नहीं, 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 भावना नाम नहीं है। अउ कोई है, अउ कोई है। एकर भावना नाम नहीं है, एकर नाम है भुनेश्वरी। भुनेश्वरी। बुनू, बुनू। नहीं, नहीं, नहीं। एकर नाम भुनेश्वरी है, लेकिन ये भावना बताथे सब झन। ए मोर स्कूल नाम हरे संगवारी। काबर ओ लेम मोर पसंद नहीं है नाम है। लेम शरम आथे, भुनेश्वरी वाला है ना, तेकर से। वरी वाला एकदम लंबा हो जाथे ना, पुराने जमाने। ए भुन्नू। तो नाश्ता तो कट रहे से, ए भुन्नू। मम्मा ह एकदम खाए बर बैठे हे, कोई बात नहीं है, ओला सीधा सीधा खावत हे, अब पतरी भात और क्या है, भूख लग रहा था नाना को, ना नाना? सुबह नाश्ता नहीं करे हो, भयंकर भूख लगत रही, तेकर से मैं खात हो, नहाए के बाद तुरंत खात हो मैं, टाइम हो रही तो नहा ले रहे हो। अब हम पहली खा लेथन, तेकर बाद नहाथन। काबर हम पहली खाथन, तेकर बाद हमला लगथे कि हमला नहाना चाहिए, कि तब हमला थोड़ा शरीर में एनर्जी आथे। अउ जे दिन नहीं लगे, ते दिन नहीं नहा। नहीं नहान हमन हा। अउ वैसे भी जाड़ के दिन है संगवारी हो, बिक्कट जाड़ है, कोन अपन आप ला मारे बर कि नाही, हम नहीं नहान दादा, हमला। अउ ये दे मेकअप सेकअप करे बर बैठे हन हमन हा, मेकअप करत हवन। अउ जल्दी जल्दी मेकअप करके अभी शूटिंग में जाबो न, मैं पूरा शूटिंग ला आप ला देखाहूँ। धनिष्ठा ह नहीं जाए, काबर मोर बेटा के तबीयत हो गए है खराब, त पूरा आज जात हन हमन गाँव शारदा देस लहरे बहिनी के ओकर ससुराल में। अब एकदम गजब के लोकेशन है गांव के, मैं पूरा शूटिंग ला आप मन ला देखाहूँ, तो बने रहू मोर बहू के ब्लॉग चैनल मा, धनिष्ठा सास बहू सीजी ब्लॉग में। ए हमर घर के टफी, मैं बैठन मोर कनाक बढ़िया। काहे खाना चाहिए टफी ला भी ना टफी? ये दे, अभी दे दे तो मैं, हाँ। चलो, ठीक है। तो संगवारी हो, आज हमर मन के शूटिंग चलत हे और देख सकत हो इंदिरा मार्केट में हमर शूटिंग है। वो हमर साथ है बोचकू मामा, बोचकू मामा है, संग में भावना है। तो ये पूरा इंदिरा मार्केट में हमर शूटिंग चलत हवे। नहीं मत करना, ऐसा सफर करना। क्या पैसा यार? अरे बाप रे, अब्बड़ महंगा है, बाद में लेबो। क्या बोलते हैं? तो ये हमर शूटिंग चलत है, देख सकत हो आप, भरे इंदिरा मार्केट दुर्ग में। और ये अब आगे है चाट दुकान में बोचकू और भावना हा गुपचुप खाए बर। और हमर सर लक्ष्मण सर जी शूटिंग करत हवे। 10 रुपया के। ये ले धर, ये पैसा धर। बने है, बने। संगवारी हो, आज आहन हमन हा दुर्ग के इंदिरा मार्केट में, और ये है वैरायटी पर्स के दुकान इंदिरा मार्केट में। और हमर सन है हमर शारदा बहिनी देश लहरा जी। आज हमन यूट्यूब के हमन शूटिंग करथन कचरा बोदरा के, संग में है बोचकू। तो ये पर्स के दुकान है इंदिरा मार्केट में, आप मन कभी भी आहू, यहाँ बहुत अच्छा अच्छा वेराइटी है, नाम ही वेराइटी है। एक्शन। कैसे? भैया, जब से समझात हूँ पर्स मोरे मोरे कहिके, त समझ नहीं आते का? मैं जब से तोला समझात हूँ, मोर डार्लिंग ले पर्स पसंद आ गया, ये मोरे कहिके, समझ में नहीं आत का तो? का हो गया वो? ठीक। लॉन्ग बेल्ट भी आपको, देखिए, ये भी पैटर्न अच्छा है। और एक ये फ्लोरल में भी आया, अच्छा पैटर्न, बढ़िया, मस्त। वॉइस ऊंचा रखो सब कोई, आवाज ऊंचा रखो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमर मन के शूटिंग चलत हे हमर यूट्यूब चैनल उर्वशी साहू एंटरटेनमेंट के कचरा बोदरा के लिए। और हमर सन हे हमर बहिनी शारदा देशलहरे जी, बोचकू मामा हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े कॉमेडियन, और एती बर हमर राज भाई शारदा बहिनी के पिया जी, और हमर कैमरामैन लक्ष्मण यादव जी। आप सब झन जानथो कि आज जो भी कचरा बोदरा हमन हवन, हमर आदरणीय लक्ष्मण सर जी के वजह से हवन। तो ऐसे शूटिंग चलत हे। और आज हमन आहन दुर्ग के इंदिरा मार्केट में, वेराइटी जो पर्स के दुकान है, इंदिरा मार्केट के बिल्कुल जस्ट सामने में रोड में हवे। और यहाँ इतना सारा पर्स के वेराइटी है हमर भैया मन, और मैं आज से नहीं, आज 10-15 साल से मैं यहीं से पर्स खरीदथों। तो बहुत अच्छा क्वालिटी में आप ला दिखात हों एक बार पूरा दुकान ला। तो ये इंदिरा मार्केट में दुकान है, तो आप जब कभी भी आहू इंदिरा मार्केट में पर्स ले बर, तो वेराइटी में जरूर आहू पर्स के दुकान में। यहाँ हर चीज के कलेक्शन है, बैग के है, सूटकेस के है, और वीआईपी बैग हवे, हर तरह के कलेक्शन भैया मन रखथे। और बोचकू मामा कहाथे सस्ता, मतलब ये दुकान ला बेचवा दी। नहीं, काबर कि भाई के दुकान है, मोला पता है, सस्ता में देथे, बढ़िया और मस्त चीजें हैं। तो शारदा बहिनी भी आए हे, शारदा बहिनी अभी चाय पियत हवे। और भाई मन हमला बिल्कुल, हमन आज शूटिंग करेन, बहुत बहुत धन्यवाद देथन पूरा दुकान के स्टाफ ला, दुकान के मालिक मन ला, पूरा स्टाफ ला, जो हम कलाकार मन ला अपन दुकान में शूटिंग करन दिस हे। तो ये देख सकत हो आप मन, पूरा स्टाफ खड़े हुए हे। तो ये हमन बैठ गे हवन गाड़ी में, हमर ममा घलोक बैठ गे, बोचकू ममा हा, भावना घलोक तैयार होके बैठ गे हवे। और हमन अब निकलत हवन गाँव। त गाँव में बाकी के सीन ला हमन करबोन। और बिकट अच्छा हमर नाटक अवैया हे बोचकू मामा संग में। तो ये देख सकत हो संगवारी हो आप मन हा, ये कोटनी जाए वाले महमरा रोड हरे। और हमन हा पहुंच गए हवन अभी अपन गाड़ी में। और बहुत सुंदर लोकेशन हवे। हमन जाथन नागपुरा से जालबांधा वाले रोड में शारदा देशलहरा बहिनी के ओकर ससुराल मा। और ऊंचे आज हमन शूटिंग करबोन, बाकी के पार्ट ला आज हमन हा दुर्ग में शहर वाले सीन ला ले ले हन। तो ये देख सकत हो आप, कतका सुंदर लगत हवे। अब ये नया ब्रिज बनत हे अभी। अब ये कोटनी के पुल हरे। अब एतिन बर भावना हा साइकिल चलावत आत हे शूटिंग में, और लक्ष्मण सर समझात हे, "बेटा सुन ना, वैसे नहीं देखना है नीचे, तेरे ऊपर ही देखना है।" नहीं, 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 तो भी नहीं देखना है। अउ ओतिन बर पूरा पब्लिक मन ह शूटिंग देखत हे, एतिन बर भी देखत हे शूटिंग देखइया मन ह। तो वैसे सब चलत हे हमर मन के शूटिंग ह। एतिन बर बोचकू मामा ह फुल तैयारी में चश्मा वश्मा लगा के हे। स्मार्ट दिखत हो ना? अरे का बताओं मामा, ते ह कहर ढा। सब शूटिंग देखइया मन खड़े हो गए हे आके। एतिन बर हम मन नर्सरी आहन अभी शूटिंग करे बर। और सिर्फ ते जानथस कि ब्रेक नहीं है कहिके, मैं नहीं जानत हूँ ब्रेक नहीं है कहिके। तो ये शूटिंग चलत हे हमर मन के। ले आ। हाय, जय जोहार, नमस्कार। अउ आज बड़ा रोशी जी ला देखे बर इहाँ जनता ह मन नानचुक लइका ला धर के आए हे घलो पीछे, यानी कि हमर जो यूट्यूब में चैनल में नाटक लेके आथन तेला देखे बर सबो कोई आए हे, सब कोई, सबको हाय कर दो, सब कोई। हाय। कौन गाँव ला हो आप मन? हथखोज भिलाई। कौन खींचत हे फोटो? प्यार सम्मान हे, आपके आशीर्वाद हे। आप मन जो प्यार हमन ला देथो, तहे दिल से धन्यवाद देथन कि आप मन हमन ला अतना चाहथो। तो हमर उर्वशी साहू के एंटरटेनमेंट चैनल हे, तेला देखो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। ठीक है, कैसे लगत शूटिंग हो? बहुत अच्छा लगत हे। आप मन से घाम में धर के आगे हे। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। माँ कसम कहा तो ज्योति, आज मौका मिले, अकेला मिले सो, गई माँ से एक ठो में चुम्मा। का होगे? जैसे कस्तूरी हे, टन्ना टन्ना के पिराथे, वैसने टन्ना टन्ना के पिराथे वो। अच्छा। गई माँ से कहाथों, हाँ। कब से इंतजार करत रहूं ज्योति, ते अकेला मिल, तब तोर मजा बताहूं कहिके, लेकिन का करों, का करों? नहीं वो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मम्मी मन के शूटिंग हो गए हे कंप्लीट आज के जो रहिस हे। वैसे तो अभी लगातार शूटिंग हे मम्मी के, अभी के हो गए हे कंप्लीट। तो आ गए हे अभी मम्मी मन घर वापसी। अब खाना वाना बनाए के तैयारी। अरे नाना हे। हाय, नमस्ते। अभी शूटिंग करके आए ना यार, थक गए तो। अउ बाकी बात ला बेटी करही। मोर मुड़ी एकदम पिरात हे, काबर 2-3 दिन से मोर खुद के तबीयत खराब रहिस हे, लेकिन फिर भी हमन हा अभी शूटिंग चल लगाबोन करके लगा हन, अउ दिन भर शूटिंग करे हन। सुबेरे से गे रहे हन, इतना सर दर्द देत हे मोर, इतना सर दर्द देत हे। त मैं हा अपन पुराना वाले बैग में, काबर बैग ला बदलत रथों, दवाई एतिन तेतिन हो जाथे। तो घर आहों त मैं हा सर दर्द के गोली देखत हूँ, कहाँ हे कि कबे गोली खावत हूँ। तो आज हमन हा दिन भर शूटिंग करेन। अउ धनिष्ठा आज एकर सेती नइ गे रहिस हे कि मोर बड़े बेटा के ओकर तबीयत हो गे रहिस हे खराब। रात किन ले ओला दस्त होत हे, उल्टी होत हे, त धनिष्ठा आज नइ गे रहिस हे, आज घर में रहिस हे। लेकिन काली के शूटिंग में धनिष्ठा रही, अउ आज घर ला, काबर घर ला भी देखना जरूरी हे संगवारी हो। तो आज धनिष्ठा घर ला देखत रहिस हे। अउ आज इतना अच्छा शूटिंग करेन आज गांव में, बिक्कट मजा आइस हे। तो आप मन जम्मो झन अइसने बने रहू हमर ब्लॉग में। अउ आप मन हमेशा पूछत रहिथो कि आप मन कइसे शूटिंग करथो, अपन घर में कइसे रहिथो, तेकर सेती हम अपन बहू धनिष्ठा के नवा ब्लॉग वीडियो चालू करे हन, धनिष्ठा सास बहू सीजी ब्लॉग। बाकी के ला धनिष्ठा बताही। मोर मुड़ी ह पिरावत हे, अता माझी सा टकली हो गे हे। तो अब खाना वाना बनाबो, मम्मी मन आ गे तो अब ओकर बाद मिलथन कल के शूटिंग में। खाना वाना खाए के बाद मिलबो सब झन। खराब हे तो बता दे। नहीं, वो आराम करत हे अभी। तो मिलथन फिर खाना वाना खाए के बाद। संगवारी हो, अभी ना खाना वाना खाए के बाद मिलबो, लेकिन ना नाना जात हे घर, अउ खाना नहीं खाओं करके जिद में अड़ गे हे। तो मैं आप मन ला दिखात कइसे। अरे, नाना जाहूं कहिके कहात हे। ते काबर रोज रोज के आबे जाबे, तेकर ले तमाशा मत कर ना ममा। ओहो, का करों भांची, दूसरा घर मोर सुहाय नहीं वो। दूसरा घर नहीं सुहाय का, ते हमन ला नहीं सुहास गा, निकल। हाँ, जात हँव। चल, चल। चिल्लात इधर। काम हो गया ना अब? हो का? काम हो गया तो अब कहा तो तोला रुक जा कि के काली अउ शूटिंग हे ना। कल सुबह आ जाओ ना, तुमन उठे नहीं, मैं पहुंच जाऊँ। हाँ, जाने को जाने कर घर में नहीं हीरा मोती गड़े, हमार घर नहीं रुकन का। हमार बाई है ना ब्लैक डायमंड, अरे याद आथे वो। ब्लैक डायमंड, हाँ, याद आथे, तो बाय बाय। देखा था से दे बोचकू मामा ला। तो जा दे फुल हंसी मजाक। अब बोचकू मामा कहात हूँ, जाने का तो मुख ला करिया कर। अब बोचकू मामा ल कहात हूँ, अभी लगातार शूटिंग लगा हन 2-3 दिन के, तो मामा ल कहात हूँ, रुक जा गा कि मोला दूसरा घर सुहाय नहीं कहात हे, तो ओकर मुख ह हमला नहीं सुहाय। अब एतिन बार देखो मोर बुनी उतर के आ गे हे। बुनी। मन ऐसे दौड़ही नहीं। खुदे गेट ला खोलल जात तिसने मन हा। दुनो कुकुर हा। अउ जइसे हमन कोनो आबो, ताने मन ऐसे रकपिक रकपिक दौड़थे, जन मन इही मन गेट ला खोल डारही तइसे। त का साग रांधे रे धनिष्ठा? नहीं, सुबह के अभी बनाहूँ मैं बंधे भाजी, आलू अउ दाल बने, फ्राई। मोर सर इतना दर्द देथे संगवारी हो, मोर एकदम ऐसे लगत जनो मन मुड़ी फट जही मोर, एकदम से अजीब से लगत हवे। अब ज्यादा पहिने के बाद घलोक एकदम कचर पचर लगत रथे, तब बस मेकअप वेकअप भी कर रहे ना, तो मेकअप वेकअप कर रहे, धूल ह पूरा चिपक जथे ना एकदम से। गाँवेच गाँव में आज शूटिंग करे हन, बिक्कट मजा आइस आज, एकदम एक नंबर शूटिंग होए हे आज के। तो कल के मैं हूँ कहाथे, अब देखथन कल के मैं जाहूँ तो फिर मिलथन, बाय बाय।